बड़न कहीं जात रहन का बबुआ झार का? का बात बा? कहाँ के तैयारी बा बबुआ? ससुरारी नहीं जातनी। ससुराल जाइत बोला? हाँ। अरे धान के बिचरा खराब होत बा, खेत में रोपवा दो, 2 दिन के बाद चल जाइया। तोहार तो ये लागले बटे, आज ही तो काल जाइए, यही तो कह तो 2 साल हो गए, आज ले गईबे ना कोई नहीं। अरे तो चल जाइया, इ तक काम खत्म करवा ला। अरे कबो जिंदगी में काम हो रहा वाला बा, कबो धान सोहवाव तो कबो बियाड़ा साफ करो, जिंदगी भर तो यही तरह लागल बा। तो आखिर के करी? लेबरो मजदूर नहीं खे मिलत। ठीक बा, खर्चा के दो हम जाई। न मान बहू, जेबे कर बहू। जातनी खर्चा दो हमके। खर्चा लेबा? अरे जाए दी उनकर ढेर दिन गईले हो गइल बा। लेकिन बउआ ससुर जी तो बड़ा पैसा वाला बाड़न, का जरूरत बा घर के पैसा खेती में लगावे के बा? तो जा ससुर जी से मांग लिया, हम उनका के बोल दे। अब अरे एक नंबर के कंजूसवन जनते नहीं खे। एकदम कंजूसे रह जेबा जिंदगी भर। अरे मर्दे कहाँ बड़ा, आओ चलो बैठो। आते रही मर्दे, सिंघनिया के डीजे देखत रही। बैठा जल्दी चले के। आओ हो, एक नंबर कॉल हल जा। हाँ मर्दे चला, हमारे जोर से लागल बा, कॉल हल जाए। मजा आ गइल। ए भैया भाभी के का ले जीबे? का करबो, दोनों जना मरे बन जा, आज कुछ ना ले जाई, शौक सिखाही के बा। सुनो, कम न कि हमारे बाबू मर गइलन, तो तू कह दे कि हाँ बाबू मर गइल। हाँ। आज दोनों जना के शौक सिखा दे, एकदम। समझ गेला ना? हाँ चलो चले के। हाँ चला, लेट हो जाई। का परस भैया, सब ठीक ठाक बा ना? हाँ। अरे खेती बाड़ी के का हाल चल बा? सोहनी वोहनी सब लाग गइल अच्छा और अच्छा। खाद पानी तो सब पड़ गइल। तब तो इन साल आमदनी बढ़िया होई ना? हाँ होइबे करी। रउआ के का जी, सब ठीक ठाक बा ना? बाबूजी मर गइल। आए बाबूजी मर गिलन? हाँ। आवा, बैठा। आई बैठी। कैसे मर गइलन हो? तहार बाबू साढ़ लखा रहन, हड़िया के पेनी जैसा दुर्गा रहन। बेटी, का करो, एक बाई के मर गइल। दुर्गा बेटी पानी ले आवो तो बेटा। अभी तो जवाने रहलन। ई समाचार सुन के बड़ा दुख भइल बबुआ, ई तो गजब हो गइल। बड़ा दुख के बात बा ना। दुर्गा बेटी पानी लाओ बच्ची, पियावा पानी ओनी। प्रणाम जी। खुश रहा। पानी पियावा। जा लिया जा, जाई मेहमान जी। ठीक बा, जा तनी। आ गइल? मायूस कैला बाड़ा? का भइल? कैला मुलट के बाड़ा? इनकर ससुर जी मर गइलन। समधी साहब मर गइल? हाँ बाबूजी, ससुर हमार मर गइल। का कहत बाड़ा? हाँ, 10 तारीख के उनके क्रियाक्रम भइल। ना जीत के गई रहती ना तो क्रियाक्रम बीत के रही, पतो ना चली। का कहत बाड़ा? समधी जी तो भल ठीके रहलन। अरे अभी तो जवाने रहन, बहुत बड़ घटना घट गई।
ओहो, क्या कही भाई, समझी जी बहुत अच्छा, बड़ा नेक रहा। अब क्या हो समझ में ना आवत, दोनों घर परिवार कैसे चले। समझी साई, अब समझी नहीं क्या कहा, कुछ समझ में ना आवत। अब तो चले के तैयारी करे बाना परस भैया। हाँ हाँ काहे कि आजे तक काम क्रिया पड़ता, चले के तो पड़बे न करी। हाँ हाँ चले के पड़ी। ए बेटा राकेश, जी बाबूजी। आओ बेटा। बोल आ तो समधी जी के काम क्रिया बा, तिनका घर दुआर देखत रहिया, हमनी को ये जात जा इजा देखत रहिया घर दुआर, हमनी को ये जात जा। आ तनी देखत दही वही होई तो ले आव, हमनी के जाए के बा। आज भैया से बानी संगे चल जाइल जी। जा बबुआ जल्दी जा कर। जा जा जल्दी कर। बड़ी दुख के बात भइल, का कहल जाओ। का करब, का संगे तो इहे लागल बा, का कल जी। ठीके बा। चले के तो जल्दी बढ़बे कइल बा, संगे समधिनियो जे के तो देखे के बा ना। ले अइला रख। एकरे से हो जाई। हाँ हाँ हो जाई। तूहू मरहे बाड़ा। लबर लबर बोल भा। ठीक बा, एजे देखत रही हो। हाँ हाँ बढ़िया से घर द्वार देखत रही। घर दुआर देखत रही हो, हमने के आवल जाई। ठीक बा चले के। हाँ हाँ चली चली। अब तो रौरे संभाले के पड़ी दोनों तरफ से, कैसे उनकर खेती बाधाड़ी बहुत लंबा बाटे, रौरे देखभाल करे के पड़ी। चला हो नरहरी तनका आराम कर लेवल जाओ। चलिए जे आराम कर लिहल जाओ। हो जगह बैठबे। हाँ आबा। चलिए ठीक बा, हम हुआ तनी धीरे से सामान रखी। हाँ लाबर रख दी। का करब, मरे वाला के रोकले बा। हाँ हाँ ठीके कहता होनी के नहीं कोई तो बात टोकले बा। सही है कहता बड़ी रुआ नहीं। कम जूस बनी, पैदल चलावत चलावत बड़ी घाम लगा। अरे आई तन भाई। के बैठ लेवे के आई चली। आव आव बैठ लेवे के आव। बड़ी रुआ कंजूस बानी, चलते आओ। थागुनी जा। आई तन के बैठ लेवे के। आव आव बैठ। भैया आज तो गर्मी के तो कहीं के नहीं खे, हालत खराब हो गई एकदम। चलत चलत गजब के गर्मी पड़ता है आज, एकदम परेशान का परेशान करब? मियाज हो जे गइल धरती जाना। पाइल बा ओकरा तो जही के बाटे, अब ओकरा खातिर का कइल जाओ। का करीब बड़ा बोड़ी परस गर्मी भैया, बाटे जी, देखत का तनी कितना कहल जाओ? गर्मी बा। ई तो प्रकृति के ऐसा देन बा। अरे बाप रे बाप, ये क्या बात बा हो? भूत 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 भूत। अरे समझी साहब तो यहाँ बाड़। अरे ई तो भूत बनल बाड़न। हाँ? अरे प्रणाम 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 प्रणाम। अरे ई तो समझी हाँ जी, ई तो समधी साहब है। प्रणाम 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 प्रणाम। आयल जाओ, बैठल जाओ ये जगह। प्रणाम भाई जी, चली ऊपर बैठी। चली बैठी।
बताई ई तो मेहमान जी कहलन कि बाबूजी मर गइलन। आए तो का कहीं अब हमरा तो समझे में ना आइल ह। हम तो परेशान हो गइल हई सुन के। हमरो तो कहलस हमरो 10 तारीख के डेट दिल रहन, अब वही से हम चल देले हई सुन के का कहल जाओ। हमरा का पता बस सुन के चल देले हई। का कही। हाँ अरे हमरो तो बेटा ये आके कहलस कि ससुर जी हमर डेथ कर गए। हे तारीख के काम बा। इहे तो लइका बड़ा सन आजकल के का कहल जाओ। हमने के जानते ना, हैं ना। कि आज काम है। ई बड़ा निकम्मा बा। ई जे है दोनों परिवार के तबाह तबाह बर्बाद करके रख अच्छा दिल। जाए दही समझे जी का करब, लइका तो लइके हमन, अब सही ऐसा के लड़का बा। होलो ने कि जियते काम क्रिया करा देश से। अरे हमनी के बड़ी बिजोड़ गिरल हैं जा, हमन जन जा के रुआ सब भूत हैं जा। हमनी के भागे में ठेहुना फूट गइल, ए चोट लाग गइल। अच्छा ठीक है बा, प्रणाम। चल समझे जी बड़ा लेट हो गई। चली अपने भी राजी खुशी चले बानी, के, हम राजी चले खुशी के। बानी। चली घरे घरे चले के प्रणाम प्रणाम। जे है से चले के। अभी तो हम लड़का के जाके खबर लेते बानी, क्लास लेते अच्छा बानी। बताई समझेने जी ठीक हाँ, बानी बड़ा ना? बढ़िया। बढ़िया से समझ ले, हाँ हाँ बढ़िया समझ ले हाँ, समझिन के, हाँ। ठीक से हाँ। समझ ले। बड़ा अरे बड़ा समधिन के ताव से पूछा अच्छा था हाँ यहाँ के ठीक बानी। अच्छा तो हम हमहू जाके ठीके बानी। ससुरा के क्लास लेते बानी। अच्छा था प्रणाम समझ। बड़ा समधिन के बारे में पूछा तनी का बात बा। हाँ हाँ चक्कर उकर होई।